के नौआ। अरे सटल त फेर नहीं हटल निरहुआ, लॉलीपॉप से चमकल पावन के नौआ। खेसारी के जैसे अर्जुन ठुमका लगावे, ऊपर वाला जीरो के हीरो बनावे, ऊपर वाला जीरो के हीरो बनावे, ऊपर वाला जीरो के ऊपर वाला जीरो के हीरो बनावे, ऊपर वाला जीरो के। और कुछ नहीं आशीष चाहिए, आशीष चाहिए हो आशीष चाहिए। और कुछ नहीं आशीष चाहिए, लोगवन के प्यार सबके भगिया जगावे, ऊपर वाला जीरो के हीरो बनावे, ऊपर वाला जीरो के हीरो बनावे, ऊपर वाला जीरो के हीरो बनावे, ऊपर वाला जीरो के। धन्यवाद भैया।